तव विलोकनात् कृष्णा गोपिकाजना प्रमदसङ्कुलात् कृष्णा पङ्कजेषणा अमृतधारया कृष्णा संप्लुता इव स्तिमिततां ददु कृष्णा त्वल्पुरोगदाः तदेनु काचनं कृष्णा त्वल्कराम्बुजं सपदि गृह्णति कृष्णा निर्विशङ्किता घनपयोधरे कृष्णा सन्निधाय सा पुलकसंवृता कृष्णा तस्तुषीचिरं तव विभो परा कृष्णा कोमलं भुजं निजगलान्तरे कृष्णा पर्यवेष्टयत् गलसमुद्गतं कृष्णा प्राणमारुदं प्रतिनिरुन्धति वा कृष्णा अतिहर्षुला अभगदत्रपा कृष्णा कामिनी तव मुखाम्बुजात् कृष्णा पूगचर्वितं प्रतिगृह्य तत् कृष्णा भक्तपङ्कजे निदधति गदा कृष्णा पूर्णकामदां विकरुणो वने कृष्णा संविहाय माम् अभगदोऽसिका कृष्णा त्वामिह स्पृशेत् इति सरोषया कृष्णा तावदेकया सजललोचनं कृष्णा वीक्षितो भवान् इति मुदा कुलैः कृष्णा वल्लवीजनैः सममुपागतो कृष्णा यामुने तटे मृदुकुजाम्बरैः कृष्णा कल्पितासने कुसृणभासुरे कृष्णा पर्यशोभताः कदिविधा कृपा कृष्णा केऽपि सर्वतो धृतदयोदया कृष्णा केचिदाश्रिते कदिचिदीदृशा कृष्णा मादृशेषपीति अभिहितो भवान् कृष्णा वल्लवीजनैः अयि कुमारिका कृष्णा नैव शङ्क्यता कठिनदामयी कृष्णा प्रेमकादरे मयि तु चेतसो कृष्णा भोनुवृत्तये कृतमिदं मयादि कृष्णा ऊजिवान् भवान् अयि निशम्यतां कृष्णा जीववल्लभाः प्रियतमो जनो कृष्णा मीदृशो मम तदिह रम्यतां कृष्णा रम्ययामिनीषु अनुपरोधमिति कृष्णा आलपो विभो इति गिराधिकं कृष्णा मोदमेधुरैः प्रजवधो जनैः कृष्णा सागमारमन् कलितकौतुको कृष्णा रासखेलने गुरुपुरीपदे कृष्णा पाहि मां गदात्।